भाई, बहुत सारा भाई है जका मने हमेशा ही पूछे कि यार भाई, एयरपोर्ट पर काई हुवे, इमिग्रेशन काई हिसाब हुवे। तो देखो भाई, मैं म्हारी प्रोसेस बता दूं। मैं भाई देखो, पहली बार फ्लाइट के मायने बैठ्यो और भाई म्हारी 5 दिसंबर 2025 की फ्लाइट ही। तो भाई मैं देखो पहली बहुत टैक्सी हूँ गयो और टैक्सी वाला ने मैं बोली, भाई यार, मने मायने छोड़ द्या। तो भाई बठे ट्रॉली लागेड़ी रेवे, पहली बात तो जगह जगह ट्रॉली रेवे एयरपोर्ट में, जगह टैक्सियां खड़ी रेवे बी जगह। तो बठूं भाई एक ट्रॉली ले लो, बी पर सामान रख और मांयली साइड उड़ जाओ। मायने जाशो थे तो भाई आपां कन बैग है बी पर अगर आपणे प्लास्टिक की रेपिंग नहीं है तो रेपिंग करा लियो, क्योंकि बिन बैगां ने ऊंधे बूंधे बगावो जको आपणो सामान छूट्यो या बैग फाटे नहीं। तो भाई बठे एक रेप करबा आलो हो, बींगो पहले आपां रेपिंग करवा ली, 400 रुपया लाग्या बीके थैला के, प्लास्टिक लपेट ली मान लियो, ठीक है। बीके बाद भाई स्क्रीन लागेड़ी रे बठे बड़ी बड़ी, बांके मायने आपणा फ्लाइट नंबर देख लियो भाई, फ्लाइट नंबर कुण सो है, आपां ने कुण सा गेट हूँ एंट्री करनी है। तो बठे गेट नंबर भी आ जासी और कत्ती बजे भाई वो गेट खुलसी, बीको टाइम भी आ जासी। तो भाई ज्यों गेट खुले, पहली रो थे टाइम, घंटो 2 घंटो पहली रो, जको टाइम पर थे थांकी फ्लाइट मिस नहीं हुवे, इमिग्रेशन में कोई दिक्कत आवे तो बठे सुलझा सको। तो भाई मैं तो 2-1 घंटा पहली पूग गयो बठे। तो भाई बीके बाद में आपणे गेट हो 7 नंबर में, 7 नंबर गेट के मायने एंट्री करियो तो बठे पुलिस वाला खड़ा रेवे। वे पुलिस वाला थांको पासपोर्ट देखसी और वीजो देखसी और थाने टिकट देखसी, नाम देखसी, शकल देखसी पासपोर्ट में और थाने आगे जाबा देसी। तो आगे मायने बढ़िया एंट्री करी। तो बाद के मायने भाई A, B, C, D या Z तक अलग-अलग काउंटर है, अलग-अलग कंट्रियां का अलग-अलग काउंटर है। तो म्हारे M counter हो स्लोवाकिया को, तो मैं भी स्लोवाकिया काउंटर पर गयो। बठे भाई वे पासपोर्ट देख्यो आपणो, वीजो देख्यो आपणो, बीके बाद आपणी टिकट देखी, बाद में म्हारे आगे की बस की जगह टिकट ही बा भी देखी वे। तो भाई बीके बाद में बठे बे काई करे, आपणे बैग हो 23 किलो आपणो वेट होणो चाहिए, जको हैंड बैग है वो, सॉरी, जको लगेज बैग में 23 किलो तक हो और हैंड बैग में आपणे कन 7 किलो वेट हो, 10 किलो तक ले सके बीके मायने, 23 प्लस 10 कर सको थे। तो भाई बीके बाद में बे म्हारो पासपोर्ट ने रगड़ देख री बा मैडम, तो मैं बीने बोल्यो कि इण रगड़ का ने फाड़ ही गई। तो बा, म्हे काई तीन-चार जना साथ में होगा, बा मने पूछ्यो, जाणे है? मैं क्यो, मैं ना जाणूं कोनी, म्हारा साथ में यार दोस्त हिया, पर मैं मना कर दियो, भाई मैं कोनी जाणूं। तो भाई बोले, किस जा रहे हो? मैं स्लोवाकिया जा रहा हूँ। तो ट्रक ड्राइवर? मैं हाँ। तो क्यो लाइसेंस दिखा, लाइसेंस और IDP भी म्हारी देखी। तो भाई मैं लाइसेंस भी म्हारो दे दियो, IDP भी बाने म्हारी दे दी। तो भाई लाइसेंस IDP check कर और भाई आपणे बोर्डिंग पास निकाल दे दियो और आपणो जको लगेज हो, लगेज ने बठे जमा कर लियो वे। जो 23 किलो वेट हो, वो लगेज बठे जमा कर ले वे। बीके ऊपर टेप लगावे और वे बीने जमा कर ले। बीके बाद के मायने भाई आपां आगे गया बठूं और आपणे हैंड बैग में जो सामान है वो आपणे साथ में रियो। बीके बाद में भाई आपां आगे गया इमिग्रेशन डिपार्टमेंट में। तो आगे इमिग्रेशन डिपार्टमेंट रेवे, बठे गया आपां। बीके बाद के मायने भाई साहब बठे आपणो हुयो इमिग्रेशन। इमिग्रेशन के मायने भाई साहब आपणे पूछ भी सके, कुछ पूछे भी कोनी, कोई जरूरी कोनी। आपां बठे पासपोर्ट देवो, बे बी पर एक ठप्पो लगाड़ देते। तो भाई मने बठे ज्यादा कुछ कोनी पूछ्यो वो, मने अतो पूछ्यो, स्लोवाकिया जा रहे हो, ट्रक ड्राइवर है? मैं क्यो हाँ। लाइसेंस दिखा, मैं लाइसेंस दे दियो बीने भी, वो बस सील लगाई और मने दे दियो। कोई ज्यादा मानू सवाल जवाब कुछ भी कोनी करियो, बट पूछ भी सके भाई, काई काम जा रहे हो, थारे यार दोस्त कोई रे के पहली हूँ, तो मने बता दियो, कोई दिक्कत वाली बात कोनी। बीके बाद में भाई साहब मैं आगली मांडे गयो, आगे भाई बठे सिक्योरिटी चेक हुवे, सिक्योरिटी चेक या तो इमिग्रेशन पहली हुवे या जस्ट बाद में, मने थोड़ो सो याद कोनी रियो, पण सिक्योरिटी चेक हुवे। जको आपणे कने हैंड बैग वालो सामान है, बीने एक वो बेल्ट चालतो रहे, बेल्ट पर रख दियो, और जत्तो भी आपणे हाथ में चेन, मोबाइल, पर्स जो भी है, सारा टोकरियां लागेड़ी रहे, टोकरियां के मायने रख दियो। बीके बाद में वो सामान बी मशीन में निकल आगली मांडे उड़ जासी, बठीने जाओ, आपको थैलो ले लियो, और भाई थाको सामान छूटे है, मोबाइल वगैरह बे सारा घाल लियो। बीके बाद में भाई थे आगली साइड के मायने उड़ जाओ, जठे भाई फ्लाइट के कने जास्यो बठे, थोड़ी सी दूर थाने चालणो पड़े, 200-300 मीटर चाल थे उड़ जाओ। बाद में भाई साहब बठे आगे वे फ्लाइट के कने जार बठे वेटिंग एरिया हो, बठे जार बैठ जाओ। जद भी थाने अनाउंस हो जासी बठे, अनाउंस, बे मत सूचना कर दे कि भाई अब थाकी फ्लाइट आड़ा है जगह बंदा आ जाओ, तो बठे बंद जाओ, थाको पासपोर्ट देवो, बे थाको पासपोर्ट और बोर्डिंग पास दोनों दे दियो, बे थाने देख लेसी, बठे चेक कर लेसी और थाने फ्लाइट में भेज देसी, बठे आगे कोई थाने पूछताछ कोनी हुवे। तो भाई इस हिसाब थे फ्लाइट के मायने उड़ जास्यो, ओ सिस्टम हुया करे भाई साहब पूरो। तो भाई आपने मैं मारवाड़ी भाषा में समझाई हूँ, और भाई यूट्यूब पर बहुत सारा वीडियो भी आवे, तो थे यूट्यूब पर वीडियो भी देख सको। आपां ने ज्यादा कुछ पूछो कोनी हो भैया।